नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. कारवारात 2 दिवसाच्या सतत पावसाची हजेरी. कारवार काल सकाळच्यान कारवारच्या भागाभागात सतत 2 दिवस पावसाची हजेरी चालूच आशिल्ली. काल सकाळी सुरुवात झाल्या या पावसान करावळी भागातच न्ही तर कारवारच्या किन्नर, मल्लापूर, कद्रा, गोटेगाळी, असनोटी, माजाळी अशा जाग्यार सतत रात्रभरच्यान पावस पडत असून लोकांनी अक्षरशः पावसान धांदळ जाल्ली दिसून येताली. मृग नक्षत्रान सुरवातेकच आपले खरे रूप दाखयले अशें दिसता. वारो गडगडो ना आसतना थंड पडत आशिल्ल्या पावसान सार्वजनिकांक गरमे पासून सुटका मेळ्ळी हे मात्र खरे. काही जाग्यार आज सांजेचे पावसा वेळार थोडो वारो येयलो बातमी मेळ्ळा. जाल्यार लोकांक या पिवच उदकाची समस्या असून या पावसान ती बेगीच समस्या पूर्ण जाल्यार पुरो या आशेन सार्वजनिक वाट पळयतात. विश्व सागर परिसर दीस 2024 या निमित्तान देशात एक कालाक आयोजन केल्ल्या स्वच्छता मोहिमेत अलीगड्डा समुद्र किनाऱ्याची स्वच्छता. कारवार 2024च्या विश्व सागर दिसा निमित्तान शनिवार 8 जुनाक ओसाय कोचीन, कर्नाटका युनिव्हर्सिटी पोस्ट ग्रॅज्युएट सेंटर कोडीबाग आणि अरण्य खात्यान आयोजित केल्ल्या सकाळी 7 वाजताना देशाच्या सुमार 21 समुद्र किनाऱ्यार एक कालाक स्वच्छता कार्यक्रम मोहीम आयोजित केल्ले असून तेतूंत कारवारच्या अलीगड्डा समुद्र किनाऱ्यार हो कार्यक्रम आयोजित करून कर्नाटक विश्वविद्यालयाच्या स्नातकोत्तर केंद्राच्या 55 विद्यार्थी-विद्यार्थिनीं, शिक्षक-शिक्षकी कर्मचारी, रान खात्याचे कारवार विभागाचे 15 कर्मचारी तसेच पोस्टल सिक्युरिटी पोलीस खात्याचे 10 कर्मचारी मेळून सगळे 100 जणांन या स्वच्छता कार्यक्रमात भाग घेऊन ही स्वच्छता मोहीम यशस्वी केली. या कार्यक्रमाच्या समारोप सोहळ्यात कारवारचे उप अरण्य संरक्षणाधिकारी श्री रविशंकर सी हेमी भाग घेऊन सागराचे महत्व आणि सागर मलिन जावचे वाचवचे हेबद्दल सविस्तर माहिती दिली. कारवारचे उपविभाग सहाय्यक अरण्य संरक्षणाधिकारी श्री जयेश केसी हेमी प्लास्टिकापासून समुद्रात दुष्परिणामाची माहिती दिली. या स्वच्छता मोहिमेत सुमार 500 मीटर अलीगड्डा समुद्र किनारा स्वच्छ करून 397 किलो कचरो संग्रह केलो. तेतूंत 135 किलो प्लास्टिक पोती, 39 किलो नुस्त्याची जाळी, 31 किलो प्लास्टिक बॉटल, 25 किलो चपला, 20 किलो काचेची बाटली, 9 किलो प्लास्टिका डबे, 9 किलो थर्माकोल, 8 किलो कपडे तसेच 119 किलो इतर सॅनिटरी, इलेक्ट्रिकल वस्तू, वैद्यकीय, लोखंड, खेळणी अशी तरेचो कचरो जमा करून नगरसभेक हस्तांतर केलो. या कार्यक्रमाचे संयोजक प्रोफेसर गजानन येल्ल राठोड हेमी कार्यक्रमाचे महत्व आणि घेवची काळजी हेची माहिती दिली. या वेळार करावळी रक्षणा तुकडीचे इन्स्पेक्टर निश्चल कुमार हजर आशिल्ले. तसेच अरण्य खात्याचे प्रमोद नाईक आणि इतर खात्याचे शिवशंकर हरगी, डॉक्टर हनुमंत मुष्ट्री, डॉक्टर श्रीदेवी हक्कीमनी, डॉक्टर शाहिना शेख, डॉक्टर सुजल रेवणकर, श्री रामू राठोड, श्री सूरज पुजार, शनियास शेख आणि इतर कर्मचारी हजर आशिल्ले असे प्रसार माध्यमांक कळयला. ಮತ್ತೆ ನಮ್ಮ ಎಲ್ಲ ಸಿಬ್ಬಂದಿಗೂ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ನಾವು ಬೀಚ್ ಕ್ಲೀನಿಂಗ್ ಮಾಡೋ ಮುಖ್ಯ ಉದ್ದೇಶ ಅಂದರೆ ಇತ್ತೀಚಿನ ದಿನಗಳಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಒಂದು ಜೀವನ ಶೈಲಿ ಬದಲಾದಂಗೆ ನಾವು ಏನು ಮಾಡ್ತೇವೆ ಅಂದರೆ ನಾನ್ ಡಿಗ್ರೇಡೇಬಲ್ ಕಚೇರಿ ಮಾಡ್ತೇವೆ, ಇದರಲ್ಲಿ ಪ್ಲಾಸ್ಟಿಕ್ ಇಂಥದ್ದೆಲ್ಲ ನಾನು ಹೆಚ್ಚು ನಾವು ಬಳಸ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಅದೇನಂತಂದ್ರೆ ಹೆಚ್ಚು ನಾವು ಉತ್ಪಾದನೆ ಮಾಡಿ ಬಳಸಿದಂಗೆ ಅದನ್ನು ನಾವು ಸರಿಯಾಗಿ ನಾವು ರೀಸೈಕ್ಲಿಂಗ್ ಆಗಲಿ ಯೂಸ್ ಆಗಲಿ ಸರಿಯಾಗಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಉದಾಹರಣೆ ಹೇಳ್ಬೇಕಂದ್ರೆ ನಾವು ನಿನ್ನೆ ಮೊನ್ನೆ ಒಂದು 2 ದಿವಸ ನಾನು ಮುರುಡೇಶ್ವರದ ಭಟ್ಕಳ ಒಂದು 12 ಇನ್ಸ್ಪೆಕ್ಷನ್ ಹೋಗಿದ್ವಿ. ಬೆಳಗ್ಗೆ ವಾಕ್ ಹೋಗೋಣ ಅಂತ ಮುರುಡೇಶ್ವರ ಹೋದರೆ ಮುರುಡೇಶ್ವರ ಬೀಚು
ದಿನ ಲಕ್ಷಗಟ್ಟಲೆ ಜನ ಟೂರಿಸ್ಟ್ ಬರ್ತಾರೆ. ಬೀಚಲ್ಲಿ ಯು ಕೆನಾಟ್ ವಾಕ್, ಇದು ಏನಾಗಿದೆ ಅಂದ್ರೆ ನಮ್ಮಲ್ಲಿ ನಾವು ಬಿಕಮ್ ಹೈಲಿ ಇರ್ರೆಸ್ಪಾನ್ಸಿಬಲ್. ಆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟ ಮುನ್ಸಿಪಾಲಿಟಿ ಇರಲಿ ಅಥವಾ ಎಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ಮೀನುಗಾರಿದ್ದಾರೆ ಯಾರೇ ಇದು ನಮ್ಮದು ಅಥವಾ ಇದು ಮುಂದೆ ನಮಗೆ ಇದರಿಂದ ನೋಡ್ರಿ, ನಾವು ಲಕ್ಷಾನುಗಟ್ಟಲೆ ಜನ ಇದ್ರ ಮೇಲೆ ನಾವು ಅವಲಂಬನೆ ಆಗಿದ್ದೇವೆ. ಪರೋಕ್ಷವಾಗಿ ಡೈರೆಕ್ಟ್ಲಿ ಅಂಡ್ ಇಂಡೈರೆಕ್ಟ್ಲಿ ಮಿಲಿಯನ್ಸ್ ಆಫ್ ಪೀಪಲ್ ಆರ್ ಡಿಪೆಂಡಿಂಗ್ ಆನ್ ದಿ ಮರೀನ್ ಆ್ಯಂಡ್ ದಿ ಬೀಚಸ್. ಅದು ನಮ್ಗೆ ಏನೆಲ್ಲ ಕೊಡ್ತಾ ಇದೆ, ಆದರೆ ನಾವು ಅದಕ್ಕೆ ವಾಪಸ್ ಏನು ಮಾಡ್ತಾ ಇಲ್ಲ. ನಾವು ಅದರ ಉದಾಹರಣೆ ಅಂದರೆ ಒಂದು ಸಮೀಕ್ಷೆಯ ಪ್ರಕಾರ ಹೆಚ್ಚು ಕಡಿಮೆ 2050 ಹೊತ್ತಿಗೆ ಏನಾಗ್ತದೆ ಅಂದರೆ ಈ ಸಮುದ್ರದಲ್ಲಿ ಮೀನಿಗಿಂತ ಹೆಚ್ಚು ಪ್ಲಾಸ್ಟಿಕ್ ಇರ್ತದೆ ಅಂತ ಒಂದು ಸಮೀಕ್ಷೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ನಮ್ಮ ಮುಖ್ಯ ಉದ್ದೇಶ ಅಂದರೆ ಈ ಬೀಚ್ ಕ್ಲೀನಿಂಗ್ ಮಾಡಿ ಕ್ಲೀನ್ ಆಗ್ಬಿಡ್ತು ಅಂತ ಅಲ್ಲ, ಇಲ್ಲಿ ಎಫೆಕ್ಟ್. ಉದಾಹರಣೆಗೆ ಈ ಬೀಚ್ ನೀವು ನೋಡಿ, ಕಂಡೀಷನ್ ನೋಡಿ, ಬೀಚ್ ಎಷ್ಟು ಪ್ಲಾಸ್ಟಿಕ್ ಬಿದ್ದಿದೆ. ಒಂದು ಟೈಮಲ್ಲಿ ನಾನೀಗ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಯಾಗಿದ್ದಾಗ ಒಂದು ಟೈಮಲ್ಲಿ ಇಲ್ಲೆಲ್ಲ ಆಮೆಗಳು ಬಂದು ಮೊಟ್ಟೆಗಳನ್ನು ಇಡ್ತಾ ಇದ್ವು. ಇದೆಲ್ಲ ಬ್ರೀಡಿಂಗ್ ಗ್ರೌಂಡ್ಸ್ ಅಂತ ಇತ್ತು. ಇವತ್ತು ಬರ್ತಾ ಇಲ್ಲ. ಯಾಕೆ ಬರ್ತಾ ಇಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಅದಕ್ಕೆ ಸೂಕ್ತವಾದ ಒಂದು ಸ್ಥಳ ಸಿಗ್ತಾ ಇಲ್ಲ ಆಮೆಗಳಿಗೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ಪೊಲ್ಯೂಷನ್ ಮಾಡ್ಬಿಟ್ಟಿದ್ದೀವಿ ನಾವು. ಪ್ಲಾಸ್ಟಿಕ್, ಈ ಫಿಶಿಂಗ್ ಬಲೆ ಏನೆಲ್ಲ ಹೊತ್ತಾಕ್ಬಿಟ್ಟಿದ್ದೀವಿ. ಇದರಿಂದ ಏನಾಗ್ತಾ ಇದೆ, ಅವು ಏನ್ ಮಾಡ್ತವೆ, ಒಂದು ಒಳ್ಳೆ ಜಾಗ ಸಿಕ್ಕರೆ ಬರ್ತವೆ, ಇಲ್ಲಾಂದ್ರೆ ಬೇರೆ ಜಾಗ ಹುಡ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತವೆ, ಇಲ್ಲಾಂದ್ರೆ ಸಾಯ್ತವೆ. ಹೀಗಾಗಿ ಕ್ರಮೇಣ ಈ ತರ ಆಗುವಂತಹ ಆ ಸಂಸ್ಕೃತಿ ಏನಾಗ್ತದೆ ಅವನತಿ ಆಗಿ ಒಂದು ಫೈನ್ ಡೇ ನಮ್ಮ ಭೂಮಿಯಿಂದ ಡಿಸಪಿಯರ್ ಆಗ್ತದೆ. कारवारच्या श्री रामकृष्ण आश्रमात आयतवार 9 जूनाक मोफत वैद्यकीय शिबिर सकाळी 7 ते सांजे 5 पर्यंत. कारवारच्या मालादेवी मैदानाच्या बाजून श्री रामकृष्ण आश्रमात आयतार तारीख 9 जूनाक सकाळी 7 ते सांजे 5 वाजतापर्यंत नवोदय मोफत चिकित्सालय आणि अपोलो फार्मसी कारवार हेमगेल्या जोड पालवान फ्री मेडिकल कॅम्पाचे आयोजन केल्ले आसा. तरी आवश्यक रुग्णांन या संधीचो फायदो घेवची. या कॅम्पात फ्री शुगर, वजन, बीपी आणि मोफत आरोग्य तपासणा करतले. अधिक माहितीसाठी 8971863981 या नंबराचे संपर्क करचो असे आयोजकातर्फे कळयला. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670.